ہائی کورٹ نے ڈائریکشن دی تھی ایسی صاحب کو کہ آپ ان کے یہ جو تحفظات ہیں یہ دور کریں، ووٹر لسٹ میں سے جعلی ووٹ جتنی بھی ہے 500 ہے 600 ہے اس کو نکالیں، ووٹر لسٹ کو صاف شفاف کریں اور ان کے فری اینڈ فیئر الیکشن کروائیں۔ کہ یہ غلط الیکشن تھا، اس الیکشن کو لازم قرار دیا جائے، انتظامیہ اور عدلیہ بھی پہ بیٹھ کے سوچے کہ عدلیہ کی کارکردگی پہ بھی سوالیہ نشان ہے۔ ہم ان کے ساتھ ہیں، جو نوجوان پاسبان انقلاب گروپ ہے اس کے ساتھ کھڑے ہیں، شانہ بشانہ کھڑے ہیں، جماعت اسلامی کی ساری سپورٹ ان کے ساتھ ہے، لوکل چیپٹر ان کے ساتھ ہے، انشاءاللہ تعالی ہم ان کے ساتھ رہیں گے اور عوام کے حقوق اور عوام کے حق عوام کو دلا کریں۔ ہم نے الیکشن میں سٹینڈ اسی لیے لیا تھا، یہ جو پسی ہوئی عوام ہے 14 سال سے جو دار بدار ہیں ان کے حق کے لیے ہم نے جنگ لڑنی تھی اور لڑیں گے انشاءاللہ۔ اس میں ہم الحمدللہ کافی حد تک کامیاب ہو چکے ہیں۔ لسٹ میں سے اگر 10-20 ووٹ بھی نکل جائیں تو سمجھ لیں ووٹر لسٹ متنازع ہو گئی ہے، تو اس میں کافی سارے ووٹ نکل گئے ہیں، آپ سب ممبران کو پتہ ہے۔ لہٰذا میرا کام بالا سے یہ بھی اپیل بھی ہے اور میں ہم کورٹ میں بھی گئے ہیں، ہم نے ریویژن بھی فائل کر دیا ہے، ہم نے الیکشن پروسیس کو بھی چیلنج کر دیا ہے، ہمیں جہاں ہائی کورٹ تک سپریم کورٹ تک جانا ہوا ہم تب بھی جائیں گے انشاءاللہ، جب تک کہ ہم جعلی ووٹیں کے اثر نہیں کروا لیتے، جب تک عوام کو ان کا مینڈیٹ جو ان کے حقیقی نمائندے ہیں نہیں مل کے رہتا، انشاءاللہ ہم ان کا پیچھا نہیں چھوڑیں گے اور ہم میدان میں کھڑے ہیں اور کھڑے رہیں گے انشاءاللہ۔ ان لوگوں کو مافیا کا حساب لیا جائے، ہم ان کے لیے جتنے اثاثہ جات ہیں وہ بھی انشاءاللہ ڈکلیئر کریں گے، کرائیں گے ان سے، اور ان کے خلاف انکوائریاں مار کرائیں گے۔ یعنی ہزاروں اور اربوں روپے کی زمین یہ کھا رہے ہیں، ہزاروں کا زمین پینڈنگ پڑی ہوئی ہے جو انہوں نے ادھر بارڈر لینڈ ادھر بنائی ہوئی ہے، کہ ان کے خلاف ارجنٹ ایکشن لیا جائے۔ یہ اپنے اثاثہ جات اپنے اولاد کے لیے اپنے نسلوں کے لیے بنا رہے ہیں، جو ہمارے بزرگوں نے ہمارے لیے چیزیں جوڑی تھی وہ یہ چھین کر اپنے اثاثہ جات بنا رہے ہیں۔ ان کے خلاف انکوائری کی جائے، عدالت کا آرڈر تھا کہ الیکشن نہیں ہو رہا اور پھر انہوں نے الیکشن کرا ڈالا۔ آپ سب احباب کا ایک دفعہ میں پھر شکریہ ادا کرتا ہوں اور آئندہ بھی آپ سب سے تعاون کا ہم امید بھی رکھتے ہیں اور انشاءاللہ امید ہے کہ آپ جس طرح پہلے دن سے آپ ہمارے ساتھ سارے بھائی چلے ہیں، آئندہ بھی آپ کا تعاون ہمارے ساتھ جاری رہے گا۔ السلام علیکم ناظرین، عید کی چھٹیوں کے فوراً بعد پاسبان انقلاب گروپ نے ایک ہنگامی پریس کانفرنس کی جس میں کئی اہم نکات پر روشنی ڈالی گئی۔ آئیے جانتے ہیں اس کانفرنس میں کیا اہم باتیں کی گئی۔ جی السلام علیکم، پاسبان انقلاب گروپ کے جو پریزیڈنٹ ہیں جناب ملک جنید صاحب، ان سے میرا یہ کوشچن ہے کہ جیسا کہ کوآپریٹو ہاؤسنگ سوسائٹی جو ہے یہ سروسز کوآپریٹو ہاؤسنگ سوسائٹی جو ان کو الیکشن ہونے والا تھا اس کے اوپر جو کورٹ سے اسٹے بھی لیا گیا اور اس کے باوجود جو یہ الیکشن ہو گئے، تو اس حوالے سے آپ جو ہے کیا کہنا چاہیں؟ جی اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم، صلی اللہ علی النبی الامی وآلہ وسلم، صلو علیہ وآلہ۔ ہمارا یہ جو 3 مہینے کا جو سفر رہا، آپ سب لوگوں کو پتہ ہے کہ ہم نے یہ 500 جو جعلی ووٹ تھی، نیچے جتنے فارم بھی تھے اپریل میں ہم نے اس پہ درخواستیں دی ہوئی تھی، پھر ہمیں نہیں سنا گیا اور ہم نے ہائی کورٹ میں رٹ کی، جو الیکشن 12 اپریل کو ہو رہے تھے، ہائی کورٹ سے ہمیں اس پر سٹے مل گیا۔ اس کے بعد ہائی کورٹ نے ڈائریکشن دی تھی ایسی صاحب کو کہ آپ ان کے یہ جو تحفظات ہیں یہ دور کریں، ووٹر لسٹ میں سے جعلی ووٹ جتنی بھی ہے 500 ہے 600 ہے اس کو نکالیں، ووٹر لسٹ کو صاف شفاف کریں اور ان کے فری اینڈ فیئر الیکشن کروائیں۔ ہمارا یہ پروسیس تقریباً مہینہ ڈیڑھ جاری رہا، ہمیں نہیں سنا گیا، جتنے بھی ہمارے اعتراضات تھے ان کا جواب ہمیں کوئی معقول جواب نہیں ملا۔ اینڈ آف دی ڈے 1 جون کو ہمارا الیکشن جو اناؤنس ہوا، ہم نے 31 تاریخ کو سول کورٹ سے سٹے آرڈر لیا، ٹھیک اسی طرح جس طرح ICHS کے الیکشن ہو رہے تھے 31 تاریخ کو، انہوں نے بھی 30 تاریخ کو سول کورٹ سے سٹے لیا۔ باقی جو انہوں نے سٹے لیا سیم وہی سٹے ہم نے بھی لیا، جو معزز عدالت نے انہیں سٹے دیا وہی سٹے ہمیں بھی دیا گیا، لیکن ان کے الیکشن روک دیے گئے اور ہمارا جو 1 جون کو الیکشن تھا ہم نے 31 تاریخ کو وہی سٹے لے کر آئے اور ہمارا الیکشن کروا دیا گیا۔ جو الیکشن کمشنر ICHS کے تھے وہی الیکشن کمشنر ہمارے بھی تھے۔ باقی آپ عوام بہتر سمجھتے ہیں، آپ کو بہتر پتہ ہے کہ یہ کیا ہوا۔ اچھا ملک صاحب، آپ سے میں یہ جاننا چاہوں گا کہ جو کورٹ کی طرف سے آپ کو اسٹے ملا تو کن بنیادوں کے پر آپ کو اسٹے ملا تھا؟ جی ہمیں جو سول کورٹ سے اسٹے ملا تھا ان کی بنیاد یہی تھی کہ ہمارے اپیلیں ابھی پینڈنگ تھی، ہم نے جو اعتراضات لگائے ہوئے تھے وہ پینڈنگ تھے، ان کا ہمیں کوئی جواب نہیں ملا تھا۔ اس بنیاد پر ہمیں سول کورٹ سے معزز جج صاحب نے اسٹے دے دیا تھا 4 تاریخ تک۔ جی ہوں ایوب صاحب، جو کہ آپ ہیں صدر ہیں سیاسی کمیٹی اسلام آباد سے جماعت اسلامی کے، آپ سے میں یہ جاننا چاہوں گا کہ جو یہاں پر پاسبان انقلاب گروپ الیکشن جو ہے وہ کنٹیسٹ کر رہا ہے، اس حوالے سے آپ کے کیا خیالات ہیں؟ بسم اللہ الرحمن الرحیم۔ دیکھیں، مافیاز ان سوسائٹیز میں پھیلے ہوئے بھی ہیں اور چھائے ہوئے بھی ہیں۔ ان مافیاز کے خلاف یہ
नौजवान पासबान इनकलाब ग्रुप नौजवानों ने इनिशिएटिव लिया है और कैपिटल इनक्लेव के जितने ये नौजवान थे सब खड़े हो गए इस जुल्म के ख़िलाफ़ कि ये बंदरबांट जो इंतज़ामिया और जो एमसी जीतती है वो मिल के बंदरबांट करते हैं, लोगों के हकूक़ पे डाका डालते हैं। तो मैं ये समझता हूँ कि एक तो इन्होंने बहुत बड़ा इनिशिएटिव लिया, बहुत बड़ा काम किया कि इस माफियाज़ के ख़िलाफ़ खड़े हुए। और फिर मैं ये देख रहा हूँ कि जो इंतज़ामिया है वो अपने मफादात की जंग के लिए इस एमसी को जो पहले भी मौजूद थी उनके साथ उनके मफादात हैं और उन्होंने इस इलेक्शन को अदालत में स्टे के बावजूद करवा दिया। तो ये क्या है? मैं ये समझता हूँ कि इसे फौरी तौर पे कदम करार दिया जाए और दोबारा इलेक्शन जो है वो अनाउंस किया जाए और जो जाली वोट हैं उनको ख़त्म किया जाए। ये हमेशा इन माफियाज़ ने अपने जाली वोट बनाए हुए हैं और उनकी बुनियाद पे ये इन सोसाइटीज़ के अंदर इलेक्शन करवा के जीत जाते हैं और साल और दहाइयों से ये इन सोसाइटीज़ को चला भी रहे हैं और खा भी रही है। तो मैं ये समझता हूँ कि पासबान इनकलाब ग्रुप जो नौजवानों का ग्रुप है, जो कुछ करना चाहते हैं, जो कि तब्दीली चाहते हैं, जो लोगों के मफादात के तहफ़्फ़ुज़ चाहते हैं, उनका मौका नहीं दिया गया और माफियाज़ ने माफियाज़ के साथ मिल के इस इलेक्शन को करवाया है और उसके बाद ये इलेक्शन करवाने के बाद अपना नोटिफिकेशन करवा लिया और अपनी जो है वो जाके सदारत की कुर्सी पे बैठ के और पहले से ये बैठते चले आ रहे और लोगों के मसाइल वहीं पे हैं, लोगों के ज़मीनों के मसाइल वहीं पे हैं, लोगों के प्लॉट जो है वो इन्होंने गज़ब किए हुए हैं। तो मैं ये समझता हूँ कि ये गलत इलेक्शन था, इस इलेक्शन को कदम करार दिया जाए। इंतज़ामिया और अदलिया भी इस पे बैठ के सोचे कि अदलिया के कारकर्दगी पे भी सवालिया निशान है। हम इनके साथ हैं, जो नौजवान पासबान इनकलाब ग्रुप है इसके साथ खड़े हैं, शाना बिशाना खड़े हैं। जमात इस्लामी की सारी सपोर्ट इनके साथ है, लोकल चैप्टर इनके साथ है। इंशाअल्लाह ताला हम इनके साथ रहेंगे और आवाम के हकूक़ और आवाम के हक़ आवाम को दिला के रहेंगे। जी मलिक इनाम साहब, आपसे मेरा ये क्वेश्चन है, जैसा कि अभी इलेक्शन जो है वो कंटेस्ट हो चुके हैं, आया पासबान इनकलाब ग्रुप का जो है मुस्तकबिल क्या है और कौन सी स्ट्रेटजी जो है वो आप लोग अपना रहे हैं? औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रब्बि शरह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। सदक़ल्लाहुल अज़ीम। सबसे पहले जी मैं आने वाले मुअज़्ज़ज़ मेंबरान को कैपिटल इनक्लेव से, E11 से, जिना गार्डन से और अपने गांव लोईबेर से आने वाले तमाम मेंबरान को वेलकम करता हूं और उनका शुक्रिया अदा करता हूं। और दूसरी बात जो आपने सवाल किया है कि इलेक्शन हो चुके हैं और आपका अगला लाएमल क्या है, देखें सबसे पहले बुनियादी बात आप समझें कि हमने इलेक्शन में हिस्सा लिया क्यों था। हमने इलेक्शन में स्टैंड इसीलिए लिया था कि ये जो पिसी हुई अवाम है 14 साल से जो दर बदर हैं, उनके हक़ के लिए हमने जंग लड़नी थी और लड़ेंगे इंशाअल्लाह। उसमें हम अल्हम्दुलिल्लाह काफ़ी हद तक कामयाब हो चुके हैं। सबसे पहले देखें, इनकी एजिंग हुई थी 2024 में। इन्होंने जो ज़ालमाना टैक्स लगाए थे डेवलपमेंट की चार्जेस की मद में, हालांकि जेवी एग्रीमेंट में लिखा हुआ है कि जो डेवलपर है, जो जेवी कर रहा है, सारे डेवलपमेंट चार्जेस वो देगा। इन्होंने फिर भी लगा दिए। AGM में बहुत सारे मेंबरान गए थे वहाँ पे, उन्होंने शोर भी किया, उन्होंने कोई बात नहीं मानी उनकी। हमारा सिर्फ इलेक्शन में स्टैंड लेना, उनका 8-10 लाख रुपया माफ़ हो गया। उनका जो ज़ालमाना टैक्स उन्होंने लगाया था उसको ख़त्म कर दिया। हमारी सबसे बड़ी जीत ये है। दूसरी बात, जो 14 साल से मस्जिदें, जो बुनियादी बात है, जो भी सोसाइटी बनती है, जो भी गांव बनता है, वहाँ पे सबसे पहले जिस चीज़ की बुनियाद रखी जाती है वो मस्जिद होती है। तो अल्हम्दुलिल्लाह हमारा स्टैंड लेने की वजह से 2 मस्जिदों का काम शुरू हो चुका है। पिछले 14 साल से यहाँ पे स्ट्रीट लाइट का कोई नामो निशान तक नहीं था। अभी आपने देखा होगा कि खंभे नज़र आ रहे हैं आपको स्ट्रीट लाइट के भी। उसके बाद बहुत सारे छोटे मोटे ऐसे काम थे। मेरा ये इनसे मुतालबा है कि ये जो 23 कनाल का पार्क है जो LOP में है, जो मेंबरान का हक़ बनता है, जो बेचारे जिनके बच्चे यहाँ से इस्लामाबाद जाते हैं, इधर इतने पैसे लगा के वो बैठे हुए हैं। 23 कनाल का LOP में आप सब देख सकते हैं कि प्लाट है 23 कनाल कुछ मरले का है, वो मेंबरान का हक़ है, वो न दिया जाए। ठीक है जी, मेरा ये मुतालबा है। दूसरा, जो ज़मींदारों ने ज़मीन दी थी या कुछ ऐसे भी इन्वेस्टर थे बेचारे लोग जो पिछले 10-15 साल से फंसे हुए हैं, इनके पास जगह भी मौजूद है, आप जाकर देख सकते हैं, ये 30-60 वाली जगह मौजूद है और उनको वो बेचारे एक कागज़ का टुकड़ा लिए हुए फिर रहे हैं, तो उनको जो है ना कब्ज़ा दिया जाए वहाँ पे। ठीक है, हमारा इलेक्शन लड़ने का जो
मकसद था वो हमने सिर्फ स्टैंड लिया है। अल्हम्दुलिल्लाह वो काफ़ी सारे लोगों के मसाइल हल हो चुके हैं। अभी जो आपने सवाल पूछा है कि आपका अगला लाए अमल क्या है, देखें हम अपनी कानूनी जंग इंशाल्लाह जारी रखेंगे। हमारी आगे सदर साहब ने पूरी बात आपको बता दी है। सिविल कोर्ट से हमने स्टे लिया हुआ था। सेम ICHS इस्लामाबाद कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी ने सिविल कोर्ट से स्टे लिया हुआ था। 31 को इलेक्शन हमारा था और 31 को इलेक्शन उनका था और 1 जून को हमारा था। सेम सिविल कोर्ट के आर्डर की वजह से उनका इलेक्शन रुक गया और हमारा इलेक्शन हो गया। बाकी आप समझदार हैं, मैं ज़्यादा इस पर बात नहीं करना चाहता कि इलेक्शन कैसे हुआ, रात के अंधेरे में किस तरह हुआ। हमारे उमा यूब साहब ने बता दिया है, हमारे मामून नवरदार साहब ने बता दिया है। मैं फिर फौरी ये मुतालबा करता हूँ कि इस इलेक्शन को कलअदम करा दिया जाए और फ्री एंड फेयर इलेक्शन जो है ना, दोबारा इलेक्शन शेड्यूल जारी किया जाए। इंशाल्लाह हम तैयार हैं। इनकी जो जाली वोटें हैं, इंशाल्लाह जब तक हम में सांस है, मैं ज़िंदा हूँ, ये हमारी टीम ज़िंदा है, इंशाल्लाह हम इसका पीछा नहीं छोड़ेंगे, इसको कैंसिल करवा के रहेंगे। और काफ़ी सारा हद तक अल्हम्दुलिल्लाह देखें जो वोटर लिस्ट है, हमारा इतराज़ था पहले दिन से हाई कोर्ट में कि ये वोटर लिस्ट जो है ना ये जाली है, तो वो अल्हम्दुलिल्लाह एक्सेप्ट हो गया है। वोटर लिस्ट में से अगर 10-20 वोट भी निकल जाएँ तो समझ लें वोटर लिस्ट मुतनाज़ा हो गई है। तो इसमें काफ़ी सारे वोट निकल गए हैं, आप सब मेंबरान को पता है। लिहाजा मेरा हुकाम बाला से ये भी अपील भी है और हम कोर्ट में भी गए हैं, हमने रिवीजन भी फाइल कर दिया है, हमने इलेक्शन प्रोसेस को भी चैलेंज कर दिया है। हमें जहाँ हाई कोर्ट तक, सुप्रीम कोर्ट तक जाना हुआ हम तब भी जाएंगे इंशाल्लाह, जब तक कि हम जाली वोटें कैंसिल नहीं करवा लेते, जब तक अवाम को उनका मैंडेट जो उनके हकीकी नुमाइंदे हैं नहीं मिल के रहता, इंशाल्लाह हम इनका पीछा नहीं छोड़ेंगे और हम मैदान में खड़े हैं और खड़े रहेंगे इंशाल्लाह। जनाब नंबरदार मुशर्रफ साहब से मेरा ये क्वेश्चन है कि जिस तरह अभी इलेक्शन भी कंटेस्ट हुए और उसके बाद जो दूसरा आपका जो दूसरा मतलब मुखालिफ ग्रुप था उसके पास पावर भी चले गए, तो अब आपका अगला लाहे अमल क्या होगा इस हवाले से? औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हज़रात, हमें ये यहाँ बैठ कर बड़ी खुशी हुई है और आज का जो इज्तिमा था उसे देखकर बड़ा हमें हौसला अफजाई हुई है कि हमारे भाइयों बुज़ुर्गों का इतना एक दुख का ज़ाहिर है कि हम इलेक्शन जीत रहे थे, जीते हुए थे, लेकिन काश के इन्होंने ऐसे तरीके अपनाए। लैंड माफिया हज़रात ने, अगर भाई साहब ने कहा है कि जनाब ये इतने अरसे से हमारी ज़मीनों को दबाए हुए हैं। हमारे एक भांजे MPA साहब का है मौलाना यासिर रज़ा, हमारी हमशीरा का ज़मीन थी, इन्होंने ज़मीन भी ले लिया। वाजिद साहब यहाँ बैठे हुए गवाह हैं। और हमने ज़मीन जनाब वाली वो ज़मीन भी दी और वो विदाउट एनी फेल एक जो उन्होंने जो एक होती है एनुअल जनरल मीटिंग में हम गए हुए थे, एक उनका आदमी था वो हमें ले गया, उधर बलास फैला जो चिला रखे हुए माफिया, लैंड माफिया की जो आगे राइट हैंड है। तो इन्होंने वो क्या किया कि वो सारा जो उनका प्लाट मेरे भांजे का भी कैंसिल कर दिया। हमारी ज़मीनों के काफ़ी अरसे से हमारे बुज़ुर्गों भाइयों बहनों भाइयों के यहाँ जो गांव के लोग हैं, इन्होंने अरबों रुपये की ज़मीन फरार फौजरी के लिए अपने इंग्लैंड में इन्होंने इनके हमारे सबूत हम देंगे इंशाअल्लाह जल्दी। हम अपने MNA साहब से मिलेंगे, अपने DC साहब से मिलेंगे, अपनी इंतज़ामिया साहब से मिलेंगे कि इतनी जुल्म का अंधेर मचा। अगर मलक रियाज साहब जो बैरिया वाले हैं उनको मुल्क से बदल किया कर दिया गया है, बड़े हालात हैं, तो ये कोई ऐसी बात नहीं है। हम इंशाअल्लाह हर फोन पर जाएंगे और हमारे इन भाइयों का बड़ा मैंने अप्रिशिएट करता हूँ कि जब हम इतना, मेरी में वो नहीं उम्र है मेरी, लेकिन मैंने हर रोज़ हर तारीख पर कहता था कि आप बड़ा उम्मीदों पर एक लोगों के उम्मीदों के एक जनाब वाली एक चमन है। आपने बड़ा इन लोगों के हकूक़ के लिए इतनी दौड़ की है, लेकिन अफसोस का मुकाम कि जाली वोटें कैंसिल होने के बावजूद अदालत आलिया ने जनाब जब हाई कोर्ट ने कहा कि ये इंशाल्लाह ये ज़्यादती हो रही है, इसी साहब को जब उन्होंने इन्फॉर्म किया, ये हम जुल्म की इंतहा है कि पता चला कि रात को अंधेरे में हमें अंदर बैठे हुए थे कि वो कहते थे, कोई कहता था नहीं होगा, कोई कहता होगा, इलेक्शन डिक्लेयर कर दिया गया। बहुत बड़ी ज़्यादती है। दोबारा हुकाम बाला से अपील करते हैं कि इन लोगों को माफिया का हिसाब लिया जाए। हम इनके लिए जितने असासाजात हैं वो भी इंशाल्लाह डिक्लेयर कराएंगे इनसे और इनके खिलाफ इंक्वायरियाँ मांग कराएंगे। हमारा गांव जो है बहुत बड़ा मालक गांव है,
یعنی ہزاروں اور اربوں روپے کی زمین یہ کھا رہے ہیں. ہزاروں گنا زمین پینڈنگ پڑی ہوئی ہے جو انہوں نے ادھر باٹل لائن ادھر بنائی ہوئی ہے. میں نمبردار کی حیثیت سے اقوام بالا سے اپیل کرتا ہوں کہ ان کے خلاف ارجنٹ ایکشن لیا جائے کہ ساری زمین پر کیوں ڈیولپمنٹ نہیں کرے. یہ اپنے اثاثہ جات اپنے اولاد کے لیے اپنے نسلوں کے لیے بنا رہے ہیں. جو ہمارے بزرگوں نے ہمارے لیے چیزیں چھوڑی تھیں وہ یہ چھین کر اپنے اثاثہ جات بنا رہے ہیں. ان کے خلاف انکوائری کی جائے اور ان کے خلاف جو یہ الیکشن جو انہوں نے جعلی طریقے سے عدالت کا آرڈر تھا کہ الیکشن نہیں ہو رہا اور پھر ان نوجوانوں نے بڑی میں نے اپریشیٹ کو ہمت کیا ہے اور پھر انہوں نے الیکشن کرا ڈالا. اس الیکشن کو کالعدم قرار دے کر پہلے ان کے خلاف ہم انکوائری مار کرائیں گے. ہم آئی ایس عدالتوں میں جائیں گے انشاءاللہ. اور آپ سب کا ہمارے بزرگوں بھائیوں کا جو یہاں پہ اکٹھے ہوئے ہیں اس سے پہلے سے 10 گنا زیادہ تعداد سے آپ نے دیکھا ہے, آپ نے چشمدید گواہ ہیں. انشاءاللہ ہم کوئی ان سے ڈرنے والے نہیں ہیں. ہماری زمینیں کتنے پلاٹ یہ کینسل کرے گا. اس نے اپنی ایک عجیب قسم کی دنیا بنائی ہوئی ہے. یہ ان کی جو حالات یہ ہیں ایک میں بھی یو بیل میں رہا ہوں, یونین میں بھی رہا ہوں, اسٹیشن میں آفیسر اسٹیشن میں بھی رہا ہوں, لیکن جو انہوں نے زیادتیاں کی ہیں اسی بنا پر وہاں سے باہر نکل کے انہیں شنٹ آؤٹ کر دیا گیا تھا. آج ہمارے سر یہ پڑے ہیں. برائے مہربانی اقوام بالا ایکشن لیں ان پر اور ان کے سارے انکوائریاں کرائیں. کیا یہ یہاں سے الیکشن سوسائٹی میں آنے سے پہلے یہ کتنے مالک تھے, آج ان کے کتنے اثاثہ جات ہیں. آج یہ انگلینڈ میں بڑے بڑے پلازوں کے مالک ہیں. یہاں ان کی کوٹھیاں اربوں خربوں کے ہیں. یہ ہمارے باپ دادا کی جو زمینیں تھیں یہ کھا گئے ہیں. تو برائے مہربانی اقوام بالا ہماری اس ارداس پر غور کریں. ہم انشاءاللہ کسی طور پر ہمارے بچوں کو یہ کھا رہے ہیں, ہم انہیں نہیں چھوڑیں گے.